बाद चलते। अउ सब काम बुता कर। होगे साफ सफाई पूरा, कि बाँचे हे? हाँ, होगे काम बुता। रात दिन मैं तोर घर के काम के नाम ले परेशान हँव। एकदम नौकरानी बना के रखे, तोर काम करँव कि तोर भाई मन के काम करँव कि तोर दाई ददा के काम करँव मैं, हाँ? का होगे ता? मैं कुछ काम नइ करँव, जइसे मैं अपन दाई ददा छोड़ के आएँव, तइसे चल तैं भी, हाँ। अपन माँ बाप ला छोड़ के चल, हम कहीं रहिबो, मैं नइ रहँव इहाँ मैं। ये होइच नइ सके। काबर नइ हो सकही? काबर नइ हो सकही? बिहा के लाए हन तो जो कहिहूँ ते करे ल पड़ही तोला। बिहा के लाए तेकर मतलब नौकरानी बनाबे का तैं, हाँ? फालतू बात मत कर, समझे तैं, हाँ? मोला रहना नइ हे इंकर संग। मोला रहना नइ हे इंकर संग, चल तैं सब कुछ ला छोड़ के चल तैं। नइ जाँव मैं। जब मैं अपन माँ बाप घर रहेंव ना, एक से एक सगा आइस मोर बर, तोर से भी ज्यादा रईस रहिस, लेकिन मोर माँ बाप मन तोला पसंद करिस, तेकर नाम से मोला तोर जगह शादी करे ल पड़ गे। अउ तैं इहाँ लाके मोला नौकरानी बना दे हस। मैं नइ रहँव इहाँ, चल मोला अंते रख तैं ह। तुमन लड़की मन ना 18 साल के, 18-19 साल के रहिथव नहीं, त नौकरी वाला खोजथव जाने, अउ 20-22 साल के होथव त प्राइवेट नौकरी वाला, 25 साल के होय त खेती खार वाला, अउ 30 साल के होय त कइसनो कनवा खरवा कहीं लूला मिली तब चल जाथे, जाने? त शादी करके फालतू बात मत करे कर। शादी करके लाए हस त अइसने नौकरानी बना के रखहूँ कहिके लाए हस का? सबके काम करवाहूँ कहिके लाए हस का? त नइ जानत रहे मोर घर ला, कतका मोर घर, कतका परिवार वाला आदमी। त बोल के तैं लाए हस का? त सबके काम करबे कहिके का बोले? नइ करबे। मोर घर में कुछ काम नइ कहिके तैं शादी करके लाए हस, मैं कुछ काम नइ करँव, तोर भाई मन के कुछ खाना पीना कुछ नइ बनावँव मैं, तोर माँ बाप ला खाना पीना नइ दँव मैं। करना हे त कर, नइ करना हे त बता। नइ करँव मैं ह। तोर बात बोलत हस ना, आज तोला फैसला करे ला पड़ही कि तोर दाई ददा अउ भाई बंद चाहिए कि पत्नी चाहिए। 2 महीना होय तो आय, 2 महीना तोर ये हाल होगे, है नहीं? अरे तोर यहाँ तोर घर में तोर माँ हा, तोर भौजी हा, तोर दीदी काम करत हे, जहाँ नौकरानी मतलब, तुमन नइ करत हो ककरो, है ना, काम बुता। तैं भारी कम काम बुता कर रहे, 2 महीना मत के बार में होगे तोर काम दी। खाना पीना, पानी बहारना बटोरना सब तोला करे ल पड़ही, सोच समझ ले रही, समझे? शादी करके ला, अइसे फोकट में तोला धर के नइ लाय हँव। शादी करके लाए हस तेकर मतलब खरीद के लाए हस का? पूरा एकदम नौकरानी बना के रखहूँ कहिके? मैं अपना घर में झाड़ू भी नइ लगाएँव, यहाँ जब से आएँव तब से नौकरानी बना के रख दे हस तैं। घर के काम हे, समझे? घर के काम ला करे से कोई नौकरानी नइ बन जाय। त घर के अतना संस्कार नइ जानत हस का? घर के काम हे, घर में मैं अकेला बस रहिथँव। सब ला करे ल पड़ही घर के काम बुता, सब झन रहिथे। तोर महतारी ल कहि ना, दिन भर कुर्सी में बइठे तो सियानिन होगे, समझे? सियानिन होगे त एक बटकी भात ला कइसे खा डरथे सियानिन? खाए बर तो तहूँ खा सकता। हम तो ओतका कर नइ खावन। त काकी दक्की कना खा भी तो और निवाला खा को। नहीं, दिन भर मैं काम करत रहिहँव, सब झन कहि तोर भाई मन ला तको कहि मांजी धोई, खा खा कुढ़ो देथे, कोन करही? अरे सब करत हे समझे, खेत खार बाहर बाहर हे, सब काम कोन करत? बाबा करत हे आके। मैं कुछ नइ जानँव, मैं नइ करँव, मतलब नइ करँव। अउ तोर इही हाल रही त मैं चल दूँ अपन अम्मा बाबू घर। तो जो करना हे वो कर ले तैं। जो करना हे जा कर ले, जा। जा तो जो बना ते कर ले। जब बोल देस तैं ना त मैं जाते हँव। अब ये सब होगे त मैं एक पल नइ रहँव। रात दिन के किटिर किटिर के सेती मैं अपन अम्मा नइ रुकँव, मैं कभू नइ आवँव। कहना नइ समझ में आत होगा, मान में नइ करत हे, है नहीं? या तो तोला जाना हे त मोर साथ चल अपन अम्मा बाबू ल छोड़ के, या तो मोला अलग रखो, यहाँ मैं नइ रहँव। ये कभी नहीं हो सकता है, मत सोच, गलत फहमी में रहता है। नहीं, ठीक। ये रोज के साले मन ह का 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 ते का आवाज आथे, जाके देखँव का मैं। जाके देखँव का। का होगे बहू, कहाँ जावत हस तैं? मैं अपन अम्मा बाबू घर जात हँव। का बहू, बता, का बात हे तेला सुनहूँ महूँ, जानहूँ तब तो। कोई बात नहीं, मोला नहीं रहना हे, मतलब नहीं रहना हे, मैं ठीक हे भाई, अम्मा बाबू घर। नहीं रहिबे, बात अलग हे, लेकिन बताबे तब तो मैं समझहूँ भाई। आय, कहीं भी जाबे त काम तो कर, बैठ, बैठ ना, फिर बताहूँ। कहीं भी जाबे, अभी तो शादी करके तो 2 महीना होय आय, अपन मइके भी जाबे तो अब बैठा के नहीं खवाय वो, जाते ही तो जब काम खवाही, कहीं भी जाबे, शादी भी करके जाबे तो घर के काम, खाना पीना, झाड़ू पोछा, बर्तन मांजना, पति के सेवा करबे चाहिए। चाहे खेती वाला घर जा, नौकरी वाला घर जा, ककरो ककरो घर भी जा, कहीं भी जाबे तो काम तो करे पड़ही, घर के काम, इसने नहीं चल रहा है। यहाँ तक अभी मइके भी जाबे तो बैठा के नहीं रखे वहाँ, जाते ही काम करवाही है, समझे? मोला यहाँ नहीं रहना है, मतलब नहीं रहना है। तुहर मन के साथ तो मैं बिल्कुल नहीं रहूँ। नहीं रहना है तो बात अलग है। लड़की के शादी एक ही बार होथे, समझे? दोबारा तो जवान नहीं मिल रहा है, बूढ़ा ही मिलथे। जैसे भी हो, लेकिन एक घर जैसे ना अउ कोई घर नहीं। यहाँ के मन बहुत ये हवय। काहे बहुत है? कोई काम धंधा करथे, कोई कुछ नहीं करे, मात्र हुकुम चलात रहिथे, जैसे मैं एकदम नौकरानी आए हूँ का। तो इसने हाँ, तोर बेटा मन ह ए जग खा के, ओ जग खा के परे रहिथे, तेला मैं धोथंव मांजथंव, अउ अम्मा ह अतका कन खाथे, एक बटकी बैठे रहिथे मात्र, कुछ करथे तोर अम्मा ह? मोला नहीं रहना, मतलब नहीं रहना, तो अपना ज्ञान अपना पास रख, मोला नहीं रहे बर इहाँ। कहाँ जात हस चाची के? मैं घर ला छोड़ के जात हँव, अपन अम्मा बाबू घर जात हँव मैं। नहीं, मत जा चाची, तहन मोला कोन पढ़ाही वो? तैं अपना देख ले, मैं जात हँव। नहीं वो, मत जा वो, तो नहीं, नहीं। मत समय पास हो वो। हट तैं, मोला मत जा वो चाची, मत जा वो। नहीं, नहीं, मोला जा। नहीं वो, मत जा वो। रुक जा चाची, मत जा वो। नहीं रुका, मैं जात हँव। नहीं, नहीं। रुक जा वो। जा तैं ओती जा। चाची चल दिस, मोला कोन पढ़ाही, अब मैं फेल हो जाहूँ। आवाज हल्ले कोनो ते। पूरा आंगन उंगन सब पड़े, जल्दी जल्दी झाड़ू लगा लेते हैं। हाँ, सामने में हवय, लेकिन डउका हे, तले गिलास पानी दे दे, नहीं कहा। फेर आगे हूँ। तो अम्मा, जाओ, तोर दमांद आए हो, लेगे ओगे लाए हो, कह देबे, मैं जाओ नहीं, जा देखबे और भगाओ ला, जा। अरे, आगे तो सुन दे रे। आ, ये दे मेर बैठ गे छै, हाँ। चल, बैठ रह, तब। वाह, ये का तरीका है, हैं? डउका एक गिलास पानी नहीं दे, हैं? भाव भजन नहीं करेगा, खुशी लूट के बैठे। मैं बलाऊं का तोला? तो अपना मर्जी से आए, भुइयां में बैठ। वाह, भुइयां बैठा मैं, हाँ नहीं? तो ये तो घर में है। लाओ। यहाँ बेचारी एकदम झूलना में झूलत हे, कमावत रहे है। तो नहीं तो। नहीं देखे क्यों कहीं कभी काम करत हो? का काम करे देखे तैं? अभी झाड़ू मारत रहता है, समझे? जरा बात करत है। तो जो समझना है समझ ले, तो आए है चुपचाप भुइयां में बैठ और नहीं रहा तो जा सकत है। फालतू बात मत करता है, समझे? का हो गे तेमा चिल्लात हस, चाहे सुघर रहे रहिसे। देख ना, मैं कहाँ से समझ ले, मैं शांति से लेगे बर आए हैं, ऊंचा आवाज में चिल्ला के बात कर, कुर्सी तक ला छीन लेते ना। बहुत मारे थे साथ, घरों में बूता करवाए है, सब घरों बूता करत रहे, करत रही तो खेतो खार जात रही। और 5 ग्राम खून हवय ओकर। 5 ग्राम खून, इहाँ झूला झूलत हवय। के मारत रहे। मोर बेटी मारे हस, हैं? चपक चपक के मुंह ला ऐसे कर करके, ओकर देरानी जेठानी मन तको कोई नहीं बोलत रहे, छोड़ावत तक न, ओकर चुंदी मुड़ी दे कैसे दिखत तेन ला, हैं? और नहीं कहीं करे, ओ कहत हवय। तोर बाबू गारी गलौज देहे, चल तो समझा दो लइका कहिके नहीं केहे, हैं? यही सही है, तैं नहीं कहिसे। बस समझाए वाला आए हस, उल्टा मोरे पर 10 ठो इल्जाम लगात हव। नहीं भेजे, मत भेजाओ, रहन दे। जा, जा, मुख लगा। ले बेटी, जाथे, जान धक ओकर अतका कतको मैं पाल ले, मोर जियत ल रहिबे त। जान धक ओकर मुख लगा। ले, जान दे अम्मा, चल फटाफट, चल। तो कतना कन खेत में काम कतना कन बच गे? नहीं, हो गए हैं। अब कल नहीं होय, इधर बोरी में भर के कल मंडी में वो। इधर धान का ठीक है, घेरा बिछावा देबे, खेत घेरा। ये नापे लग गई होला। हाँ। धान तो हो गए ना? हाँ। वो दिन फोन आते से नहीं आ रहा है। काला ही हो तो 20 देने दिन पूरा फोन उन सब बंद है। और गे रहा तब धुतकार के भगा दीन। भगा दीन। उठावत नहीं है, का करबे अब? का बोलिस बहू, आहूँ कि इसकी नहीं कइसे? तोर असन कतको कहात हे। ऐसे? तो एक काम कर, अभी धान एक आध हफ्ता वो पतन दो के बाद एसपी ऑफिस में एफआईआर कर दे। ओकर बाद तो दूसरा शादी करबो, वो परमानेंट चुपा हो जाएगी। लेन देखबो, ठीक है। ठीक है, ले, हाँ। जाम हो आवाज है। हाँ, हाँ। हाँ, ठीक है। पुलिस कइसे आवत, हमर घर नहीं आ रही तेन ह। रानी काकर नाम हे वो? मोरे बेटी के नाम हे साहब रानी। तुहर नाम से तो दमाद ह केस करे हे। आज बेटी, आज रानी के काय आए हे साहब ह, काय नोटिस आए कइसे वो? का हो गया अम्मा? कोन आए हे वो? का हो गया साहब? मैं तो रानी। तोर पति तुम्हारे ऊपर केस करे हे। का चीज के केस करे? दिखा, का नोटिस हे? अम्मा, ये तो तलाक के नोटिस हे। मोला वैसे भी ओकर साथ नहीं रहना हे, मैं जात हूँ साइन करके। शादी करके अपन बेटी ला ससुराल में 2 महीना रख के ला के मइके में साल भर से रोज मार तलाक करवा लेबे। हेलो। हेलो। हेलो, सागर बोलत हस? हाँ। मैं रानी बोलत हूँ। हाँ जी, बोल। याद हे तोला? हाँ, पहचान रहे। तो सुन ना, मैं अपना पति, अपना घर वर सब ला छोड़ के आ गई हूँ, तो मैं तोर पास आहूँ तो तैं मोला रखबे? आवाज नहीं आथे का? हाँ, आवत हे, आवत हे। तो मैं तोला ये कहत हूँ जी कि तैं तो पहली मोला बहुत चाहत रहे ना, फिर हाँ। ओकर बाद दूसरा से मोर शादी हो गइस हे। तो मैं वहाँ झगड़ा लड़ाई करके, सब बहाना करके मैं वहाँ छोड़ के आ गई हूँ मैं तोर लिए। तब मैं कहत हूँ, मैं तोर पास आहूँ तो तैं मोला रखबे कि नहीं? अब देख, मैं तोला एक ठन साफ बात बता देता हूँ। जब तक अपन सास ससुराल के नहीं हो सके, यहाँ तक कि अपन पति के नहीं हो सके, त तैं मोर का होबे, है ना? त तैं अपन दिमाग से भरम ला निकाली देख, मैं तोला रखूँ। लेकिन मैं वो सब तोर लिए करे हूँ जी। मैं तो तोला नहीं बोलेन भाई, तैं ऐसे कर करके। तैं करे है, तैं समझ, तैं भुगत। तो तैं हाँ। भी मोला बहुत चाहत रहे ना, अब कैसे हो गए? वो जब के बात है तब के, वो छोड़, भुला जा। और हाँ, ये नंबर में ना दोबारा फोन मत करबे, समझे? हेलो, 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 हेलो। अरे, तो फोन काट दिस। मोर से बहुत बड़े गलती हो गई। अब काय करहूँ मैं? मैं दूसरा चक्कर में आके अपना जिंदगी बर्बाद कर दूँ। मोर से भूल होगे, मया मोर। कस वो, तैं उठ, उठ के मोबाइल ला खोजत हस, चल अंगना दुआर ला बहार। नहीं करंव मैं, मैं अपन घर में हूँ, मैं काम करहूँ का तो। ए तोर घर नो है। तैं गे रहेस ना, ते तोर घर हे, ए मोर घर हे। अपन घर वाला ला छोड़ के त आगे तो यहाँ काय बैठे हवस? अउ जा कपड़ा तो सब ला बहार, नया नया साड़ी पहन के मत भाई बता देत हूँ। देख ये मोबाइल ला। कपड़ा तो सब ला काचबे, वॉशिंग मशीन में मत काचबे, हाथ में काचबे। काम ना काज के, दुश्मन अनाज के। अउ साड़ी पुराना साड़ी पहिनता है, नया साड़ी हमर बर छोड़। पुराना साड़ी हो ना, तेला जाके पहिनता है। काम चोट्टी। अम्मा, अम्मा वो। का हो गे बेटी? देख तो भाभी मोला कैसे कैसे बोल के जात हे, काम उम नहीं करत हे, मोर मोबाइल ला लूट ली। देख ना, वो बोलत हे, तोर घर नो हे, मोर घर हे, कहाथे वो, ये मोर घर नो हे। आए गए, अउ शादी हो गे तो ससुराल ह तोर घर हे, अभी मइके हो गे, अउ उहाँ तो कुछ चल गे, उहाँ कहाँ चल गे? जो के करो काम ला, काय करबे? बने घर में शादी करे रहे त छोड़ के आ गे तू। काम बुता करना रहिस हे त मैं उहेच नहीं करते हो, मैं इहाँ अपन घर में जाहूँ, मैं के का गे हो, तुमन अइसने करत हो। का करबे, बुता त कहूँ जाबे, बुते तो करबे, मैं ककरो घर रहिबे, बुता करबे बेटी। अब बैठा के थोड़ी चल रखती। मैं बने घर दे रहे बेटी, त नहीं रहे त मैं का, का तोर समस्या हे, मैं काम ला करे लगी भुगत है। जो करत। नहीं होता, मैं एक बार अपना पति से फोन लगा के देखूँ मैं, शायद माफ कर दे। भाभी, आगे भाभी घर में। भाभी, मोबाइल ले दे। काय करबे, काम नहीं कर सकला पर। दे ना मोला मोबाइल ला। काय करबे, चलो बता। दे, मैं तो भाई घर फोन लगाऊँ। अउ तुरंत दे, बैठबे ना तब बताहूँ तोला। अउ बहारबे मत, तुरंत बात कर, बात कर। हेलो। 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 हाँ, हेलो। कहाँ हस जी? कौन? मैं रानी हरव जी। अच्छा, हाँ, हाँ, बोल, बोल। मैं इहाँ नहीं रहा जी, आ तैं मोला लेगे ला। भैया, तैं तो अपन घर अउ घर परिवार के नाम लेके इहाँ काम करवात हस, कि मोला ये करवाए हे, छोड़े हे, जब तलाक दे दे हे, अब मैं हा दूसर बर ले आए हंव, त तोर इंतजार में बैठे थोड़ी रहितेंव। नहीं जी, देख, तैं ऐसे मत बोलना, नहीं मैं तोर घर में रहिहूँ, मैं तोर घर के हर काम ला करहूँ, कपड़ा लत्ता, भाड़ा बर्तन, सब चीज ला करहूँ, तैं बस मोला एक बार ले जा। जो हो गे सो हो गे, अब महूँ ह शादी करके ले आए हंव, दूसर के जिंदगी तोर नाम लेके बर्बाद नहीं करंव। ठीक हे, तहूँ देख ले कोनो डहर। नहीं जी, नहीं, ऐसे मत बोल जी, नहीं। हेलो, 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 you phone ला काट दिस। मैं दूसरा के चक्कर में आज ना घर के हूँ ना घाट के हूँ। होगे तोर बात चल दे, अउ सब काम बुता कर। मोर से भूल होगे, मया मोर छूट गे।